ऋतुराजार्पिततोषतरङ्गं राधे भज वृन्दावनरङ्गं ऋतुराजार्पिततोषतरङ्गं राधे भज वृन्दावनरङ्गं मलयानिलगुरु शिक्षितलास्या नटति लतातते उज्ज्वलहास्या मलयानिलगुरु शिक्षितलास्या नटति लतातते उज्ज्वलहास्या ऋतुराजार्पिततोषतरङ्गं राधे भज वृन्दावनरङ्गं पिकततेरैः वाद्यते मृदङ्गं पास्यति तरुकुलम् अङ्कुरदङ्गं पिकततेरैः वाद्यते मृदङ्गं पास्यति तरुकुलम् अङ्कुरदङ्गं ऋतुराजार्पिततोषतरङ्गं राधे भज वृन्दावनरङ्गं गायति भृङ्गा घटाद्भुतशीला मम वंशीव सनातनलीला गायति भृङ्गा घटाद्भुतशीला मम वंशीव सनातनलीला ऋतुराजार्पिततोषतरङ्गं राधे भज वृन्दावनरङ्गं ऋतुराजार्पिततोषतरङ्गं राधे भज वृन्दावनरङ्गं राधे भज वृन्दावनरङ्गं राधे भज वृन्दावनरङ्गं. श्रीला रूप गोस्वामी रचन केलेले स्तवमालाचे संची भागाचे 39 पद. हे पद्यांतू कृष्ण श्रीमती राधा राणी खातीर गायन करता आसाची. ओ राधा दय कोन्नू वसंत ऋतूंतू वृंदावनांतू कुशीचे तरंगाचे लीलाचे आनंद घे. भव्य जावन हसता आशिल्ले वाली तांगेले नृत्य गुरु ताज्या वारेचे आदेशा प्रकार नृत्य करता आसाची. प्रफुल्लित जावन विशाल भरित जाल्लेले रूख पळोवन कोगिले आत्ता ढोलक वादन करता ती. अद्भुत आनी शाश्वत जावन आशिल्ले मोवा मोसू आत्ता तांगेले वेणुवादन म्हणून गायन करता आसाची.